जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं आपके साथ ज्ञानेश्वर साहू। आप मन देखत हो पब्लिक न्यूज़ इंटरव्यू चैनल। तो आज हमर बीच में नोनी के नोनी फिल्म के कॉमेडी कलाकार बड़े भैया उपस्थित हे, जिनखर तिर आज हमन गोठ बात अउ चर्चा ला करबो। तो देर ना करते हुए आवा गोठ बात ला शुरू करथन। तो भैया, सबसे पहली तो आप मन के स्वागत हे हमर इंटरव्यू चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे पहली सब झन ला, अउ thank you भैया। अउ मैं तो छोटे हूँ आप मन ले, बहुत छोटे हूँ, है ना। और मया दुलार देवत रहू बस। आगे भैया पूछे अपन क्वेश्चन, ओकर जवाब देबो हमन। भैया, जैसे कि हमन प्रश्न पूछबो, एखर से पहली आप मन के जन्म अउ निवास स्थान ला हमर दर्शक थोड़ा बता देते का? हाँ, बिल्कुल। संगवारी हो, मोर जन्म हो हे कसडोल में, कसडोल के चंडीपारा में। ओकर बाद कुछ कारणवश हमन रायपुर चल देन। रायपुर के सिलतरा टांडा में हमन रिथन अभी 15 साल हो गए। अब वही रिथन, बसे हन, अब वही खात पियत परे हन गा। तो बात करबो एजुकेशन के, त आप मन कतका पढ़ाई लिखाई करे हो, कहाँ से पढ़े हवा? मैं आधा पढ़ाई ल अपन कसडोल में करे हूँ और आधा पढ़ाई ल मैं अपन धरसीवा परसतराई में करे हूँ। ओकर बाद फिर अभी लॉकडाउन के वजह से मोर जो स्टडी हो गैप हो गए। ओकर बाद फिर यही आर्टिस्ट हूँ, एंटरटेनमेंट कर रहा हूँ आप मन ला। बस। भैया, जैसे कि नोनी के अनहोनी फिल्म आइस, अच्छा खासा छत्तीसगढ़ में सुपर डुपर हिट हो रहिस हे, जेमा आप मन के मुख्य कॉमेडी कलाकार के रूप में रहिस हे, तो आपो मन अच्छा खासा चले रहा, आप मन के देखत रहन स्टेटस वाला गावे, का कही आप मन? ओकर लिए मैं सबसे पहली सब झन ला धन्यवाद बोलना चाहूँ, thank you so much बोलना चाहूँ। और मोर मेहनत हे ओमा बहुत ज़्यादा, और पब्लिक और संगवारी मन के बहुत ज़्यादा प्यार हे, एकर सेती मोला बहुत ज़्यादा प्यार भी मिलथे। और मेहनत करत हूँ आप मन ला, सब झन ला हंसाए के, गुदगुदाए के बस। तो भैया, ये नोनी के अनहोनी फिल्म के सिवाय अउ ऐसे फिल्म जेन में आप मन काम करे, वैसे तो बहुत कन में करे, थोड़ा दर्शक मन ला बता देता। हाँ, मोर फर्स्ट डेब्यू मूवी, सॉरी, नोनी के अनहोनी ही हरे, जेकर प्रोड्यूसर होमन देशमुख जी हरे और डायरेक्टर गौरव रत्नाकर भी हरे, जेला लिखे राहुल यादव भैया। और ओकर बाद हे शांतनु पाटनवार जी के डायरेक्शन में हे दंतेला, ओमा में भी हूँ। ओकर बाद मोर किस्मत कि मैं अमलेश नागेश भैया जगह डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 में ओकर दोस्त बने हूँ। ये मोर लिए बहुत बड़े सौभाग्य की बात है, जेला डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 के डायरेक्शन एंड करे हे भारती वर्मा ma'am ji, golden dream production banner तले। और thank you so much बोलना चाहूँ मैं भारती वर्मा मैम ला कि मोला सौभाग्य के बात है कि मोला मिलिस हे मूवी और मैं काम करत हूँ मैं। तो भैया, ये फिल्मी लाइन के सिवाय अउ आप मन कैसे कुछ व्यवसाय जेन में आप मन के घर परिवार चलत हो? हाँ, घर परिवार की पापा मजदूर हरे और मम्मी हाउस वाइफ हरे और मैं आर्टिस्ट, बस कला दिखात हूँ अपन और सब झन ला हंसात हूँ, बस यही है नॉर्मल। तो आप मन इतना ऊंचाई है फिल्मी लाइन में, आप मन काम करत कॉमेडी के रूप में, तो का का कठिनाई ल सामना करके आप मन यहाँ तक पहुँचे हवा? कठिनाई तो बहुत सारा है, इसे तो अब का ही बताऊँ, एक शब्द में बोलूँ कि बहुत ज़्यादा मेहनत करे हूँ मैं टिकटॉक से लेके। जैसे अमलेश भैया बताइस हे कि मैं भी टिकटॉक से ही शुरुआत करे रहेंव वीडियो ला। पता नहीं रहिस कि आज के डेट में मैं आगे जाके आर्टिस्ट बन जाऊँ करके। स्ट्रगल मोर 7 साल, 8 साल हो गए और स्ट्रगल अभी भी जारी स्ट्रगल है और चलतेच हे। तो जैसे कि शूटिंग के बात करबो, तो शूटिंग कहाँ कहाँ होथे, कैसनहा जगह में जाए ल पड़थे, कई जगह तो शूटिंग, मतलब बताहा थोड़ा दर्शक। शूटिंग बहुत खतरनाक खतरनाक जगह होथे संगवारी हो, रात भी हो जाथे, रात भर जगना भी रहथे, कभी कभी तो खाना खाए के मौका भी नहीं मिले, पानी पिए के मौका नहीं मिले, जंगल में जाए लगथे, जंगल के बीच में जाए लगथे, घर द्वार में जाए लगथे, मच्छर वच्छर चाबत रहथे, ऐसी ऐसी जगह में जाके हमन शूट करथन, बहुत ज़्यादा मेहनत लगथे संगवारी हो, और खासकर क्राउड मन के बीच में बहुत ही ज़्यादा मेहनत लगथे, आप मन तो जानतेच हो। तो आप मन बात करबो फिल्मी लाइन के, तो कब से जुड़े हवा, जमीनी स्तर ले शुरू करके आज बड़े बड़े पर्दा में आवत, पूरा छत्तीसगढ़ के जनता मन देखत हे, आप मन ला का कहिहा गा? ये मोर सौभाग्य के बात है कि मैं फिल्मी स्तर में आए हूँ और कहीं ना कहीं ये मोर मेहनत के फल हरे और माता पिता और संगवारी मन के आशीर्वाद हरे। और ये मोर बचपन से ड्रीम रहिस हे कि मैं पर्दा में आके दिखाऊँ। एक 15 सेकंड के रील बनाने वाला लड़का आज पर्दा में दिखत हे, ये बहुत बड़े सौभाग्य की बात है और मोर मेहनत है बस। तो फिल्मी लाइन ले लेके आप मन के आगे के का प्लान है? आप मन जैसे हिंदी मूवी में आप मन ला जगह मिलथे त आप मन जाहा? नहीं, मैं हिंदी मूवी में नहीं जा सकूँ। मोला मोर छत्तीसगढ़ की एरिया में काम करना है, मोर छत्तीसगढ़ के संस्कृति ल, परंपरा ही आगे बढ़ाना और रिप्रेजेंट करना है, और बस छत्तीसगढ़ में ही काम करना है मोला। हाँ। तो बताहा, एक ठो कॉमेडी वीडियो ल बनाए बर या फिर फिल्म ल बनाए बर कतका मेहनत लगथे, थोड़ा दर्शक मन ल बताता, ताकि आगे चल के आप मन अउ हिट होता। रील ल बनाए बर बहुत मेहनत लगथे, लेकिन ओकर ले ज़्यादा मेहनत लगथे कि मूवी ल बनाए बर बहुत ही ज़्यादा मेहनत लगथे। शूट करना, फिर एडिटिंग होना, बहुत ही ज़्यादा मेहनत लगथे। मूवी ल बनाना यानी बहुत बड़े प्रोजेक्ट हरे मूवी ल बनाना, अब जानतेच हो आप मन। तो आप मन हमर चैनल के माध्यम से दर्शक मन ला का संदेश देना चाहू? चैनल के माध्यम से संदेश ये देना चाहूँ संगवारी मन ला कि आप मन भी अपन एजुकेशन के साथ साथ टैलेंट ला भी दिखाओ और हमेशा आगे बढ़ो। जो भी काम करत हो, अपन 100% दो और माता पिता के साथ रहो, परिवार के साथ रहो और खुश रहो, हमेशा चिल रहो और अपन काम करो मस्त। जैसे कि आज हमर बीच में बड़े भैया मुख्य रूप से उपस्थित रहिस इंटरव्यू दे बर, तो भैया आप मन के बहुत बहुत धन्यवाद जो अपन कीमती समय निकाल के हमन ला इंटरव्यू दिए हव। Thank you so much भैया, thank you so much. और जाके चैनल ला, पब्लिक न्यूज़ 36 ला जाके सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर सब करू। और भैया ला thank you so much कहना चाहूँ कि इंटरव्यू ले। और संगवारी, एक ठो चीज़ बोलना चाहूँ मैं, अभी मोर एल्बम आने वाले रील वाली टूरी वाला, जाके प्लीज सपोर्ट करू। और बहुत जल्दी न्यू प्रोजेक्ट आने वाले हे रील वाली टूरी, जेला हमर डीजे अंशुल नगरी भाई और अन्नी सोनी जी गाए हे। प्लीज जाके बहुत ही ज़्यादा सुनू, आने वाला है मोर बिग प्रोजेक्ट, ठीक है। भुलाहा मत चल देहा। भुलाहा मत चल देहा, डीजे अंशुल नगरी यूट्यूब चैनल में। Thank you so much. जय जोहार, जय छत्तीसगढ़।